जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मैं अभी कहाँ, आज यहाँ तुमन देख सकत हो बैकग्राउंड ला। तो संगवारी हो, मैं तो अभी गणेश चतुर्थी बर अपन गांव आ रहे हैं। ता आज गणेश के तीसरा दिन हे, अउ मैं अभी आ गए हूँ खेत तरफ छुछुआरे। छुछुआरे ला आप मन जान जाइहो कि का बोलथे तेला। अउ बहुत दिन हो गइस मैं वीडियो नी लाने लाए, ओकर लिए क्षमा चाहत हूँ आप मन से। अउ मैं आज अपन पट छत्तीसगढ़ी म अपन के ब्लॉग ला मैं बनात हूँ, ता कुछ भी भूल चूक होही तेला माफ़ी देइहो। अउ अभी मैं हा देख सकत हो कहाँ आए हूँ, हमर खेत कहाँ आए हूँ मैं। त आप मन ला मैं दिखाहूँ हमर खेत ला। अउ आज पूरा आप मन ला हमर गांव के गणेश जी के पंडाल पूरा दिखाहूँ, कतना कहा गणेश बैठारिन हे तेला। त आप मन जरूर देखू। अउ अभी मैं हमर आ गए हूँ खेत में, ये देख सकत हो हमर खेत, पूरा हमर खेत हे, यहाँ से लेके पूरा वहाँ तक दू ठो हे, ज़्यादा तो नहीं है ये कहा। त संगवारी हो, आप मन जरूर कमेंट में बताहू कि आज मैं एकदम मोर पट छत्तीसगढ़ी में मैं ब्लॉग ला करहूँ, त आप मन ला थोड़ा मज़ा आत हे कि नहीं आत हे। अउ अगर मज़ा आही ना, त आप मन कमेंट में बता देइहो कि बढ़िया लागत हे आगे अउ इसने वीडियो बना करके। त आप मन देखत रहिहो कि आज का का आप मन ला दिखाहूँ मैं। अभी शाम टाइम हे, त छुछुआरे बर आए हूँ घूमे बर। त संगवारी हो, बने रहो मोर ब्लॉग म, आप मन ला दिखाहूँ कि आज हमर गांव म कतना जगह म गणेश जी विराजमान हे, बैठे हे तेला। त आप मन देखू अउ कमेंट में बताहू कि कैसे लगिस आप मन ला। अउ तिहार हमर गांव म नइ मनाइन हे, ओ हर 15 तारीख के, 15 सितंबर के। त आप मन ला तिहार के गुन वीडियो देखे ले मिल जाही मोर चैनल म। अउ संगवारी हो, आप मन ला बता दौं कि मैं यूट्यूब म काबर रेगुलर वीडियो नी डालत हूँ, काबर कि जानत हो कि मैं बिलासपुर म रहूँ तेला, अउ कभी-कभी वीडियो भी नी बना पाऊँ, काबर कि रूमेच म रहूँ, कहीं आना जाना नी होय तेकर मारे। अउ रोज तो रोज घूमे थोड़ी ना जात रहबो बिलासपुर शहर ले बाहर। संगवारी हो, चलो आगे आप मन ला दिखाहूँ कि कैसे वो साइड, बस्ती साइड किसे माहौल हे, किसे चहल पहल हे तेला, त आप मन देखत रहिहो। संगवारी हो, तुमन देख सकत हा हमर गांव के तालाब ला, अभी बहुत शाम हो जे है, देख सकत हा पचरी ए का, ये देखो। त अभी मैं जात हूँ घर, घर म जाके आप मन ला देखाहूँ मैं कि गणेश कतना जगह बैठे हे। ये तालाब म विसर्जन होही गणेश जी। मंदिर हे, ओखर दिखत नहीं होही अभी। आप मन ला विसर्जन के दिन जरूर देखाहूँ यहाँ के वीडियो कि किसे यहाँ विसर्जन करथे हमर गांव म। त अभी मैं जात हूँ घर। संगवारी हो, त मैं पहुँच गया ही घर। अउ सबले पहली तुमन ला हमर घर के गणेश जी ला देख सकत हा। ये हमर घर के गणेश जी। बैक कैमरा दिखा दूँ तुमन ला कि किसे डेकोरेट करे हन तेला। संगवारी हो, अभी हमन आ गे हन दूसरा गणेश पंडाल के पास, पीछे देख सकत हो। आप मन ला मैं बैक कैमरा ले दिखात हूँ। हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तू साईश्वर। सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू। मोदकप्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता। महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू। हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन। सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू। संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस, जरूर कमेंट में बताहू। अउ हमर गांव म मात्र दू जगह गणेश बैठाइन हे, जेला आप मन ला मैं हर दिखाएं। एक ठो हमर खुद घर म बैठाइन हे अउ एक ठो समिति वाला। त आप मन ला वीडियो कैसे लगिस, जरूर कमेंट में बताहू। अउ अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब कर दिहो। अउ बस आज के ब्लॉग अतनेच रहिस, कुछ खास तो नहीं रहिस, बस आप मन ला गणेश चतुर्थी म पूजा उजा कुछ भी दिखाया नहीं रहे, तेकर सेती आज मैं वीडियो बना के डालें। त ये वीडियो कल ले आही, त आप मन अपन मया दुलार जरूर बनाए रखियो। त तब तक बर जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, टाटा, बाय बाय। दोस्तों, अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया तो प्लीज हमारे चैनल को लाइक, कमेंट एंड सब्सक्राइब करना मत भूलिए, ताकि हम जल्दी से जल्दी 1 मिलियन सब्सक्राइबर्स तक पहुंच जाए। अरे मोटू, लेकिन सब्सक्राइब करने के लिए सब्सक्राइब का बटन कहाँ है? ओह सॉरी, गलती से मिस्टेक हो गई, ये रहा। दोस्तों, हमारे यूट्यूब पेज में बेल आइकन को प्रेस करना मत भूलिएगा, ताकि